अगर आप भी चाहते हैं एसजी फिल्म्स के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। माई पिटन देवी के बारे मंदिलावा पियरो में, माई पिटन देवी के बारे मंदिलावा पियरो में, हो पियरो में देखो भीड़ होला भारी पियरो में, देखो भीड़ होला भारी पियरो में। माई पिटन देवी के बारे मंदिलावा पियरो में, हो पियरो में देखो भीड़ होला भारी पियरो में, देखो भीड़ होला भारी पियरो में। सुबह शाम आरती में भीड़ होला भारी, भीड़ होला भारी हो, भीड़ होला भारी। हाजरी लगावे जाके सब नर नारी, सब नर नारी हो, सब नर नारी। सुबह शाम आरती में भीड़ होला भारी, हाजरी लगावे जाके सब नर नारी। बाझुनी बहिनिया के भरलिया चरावा पियरो में, बाझुनी बहिनिया के भरलिया चरावा पियरो में, हाँ पियरो में देखो भीड़ होला भारी पियरो में, देखो भीड़ होला भारी पियरो में। गावे माई के पचारावा, माई के पचारावा हो, माई के पचारावा। लाला साबुरइए गलिया लागल बाया सारावा, लागल बाया सारावा हो, लागल बाया सारावा। इंदल मनी से गावे माई के पचारावा, लाला साबुरइए गलिया लागल बाया सारावा। धोएले मंदिर जाके होत बिनु सारावा पियरो में, धोएले मंदिर जाके होत बिनु सारावा पियरो में, हो पियरो में देखो भीड़ होला भारी पियरो में, देखो भीड़ होला भारी पियरो में।